हेलो हेलो। अभी इस रूट की सभी लाइनें व्यस्त है। हेलो हेलो। अरे ये लाइनिया ये पर से ऊपर लग जाती कहाँ? हाँ पूजा के पापा। ये कौन बोलो थे रे? ये कौन बोलो थे रे? कवन बोलत हिया? हाँ भुला गई निकार हुआ। करे तू वहू का नौआ उहे रख दिली बड़ी का? आपे ना धके गलने के मेरे बिटिया का नाम पूजा रही। अच्छा अच्छा नहीं तो माई बेटिन का कहीं नाम ना रही ओकर बदल दे ओकर शिल्पिया राव रख दे। शिल्पिया नाम ध दे। हाँ शिल्पिया रख दे ओकर। हाँ बोल। सुना कहिया ले रहबा ओइ जब 12 कहिया ले आईबा? अरे भाई देख है कर्जा उर्जा बा लोन पर एगो है पाड़ा लिहली। ये बकरीद में कुर्बानी में यहू काहे ने बेच दिलिए काहे के छोड़ ले बड़ी? अब तू ध के गइल बाड़। हाँ खियावे खातिर तो खियाबे न कर। तो मरका ना भइल ना अपनी मन का ना करेला। एगो तो ठीक है वो पोछिया उछिया झरला ना एगो टिकरा कैसन है? टिकरा सही है ना? आगो सुखावा गोलुआ तो दुनहुन के जानी ला के सुखले उनके गाड़ सुखले रही जाला जैसने न जैसने हैं उनन के तरी खियौले जो बढ़िया से जौन बजाड़ा के करेर गेड़ी रही उन्हन के डाल दी है और खोखत पोकत दोनों खोखला से पोकला से ओके खियौले जो तनी बरस के उकी के तनी जोर और काट के दे दे चबा घनिया से चलो बोला औरी का हाल चल बा औरी बताव का कहतलू हो? औरी बताव कुल लइका फैका के तरह बाड़ो स? जानत है नहीं जानत नहीं की चितड़ा मन बिगड़ा हो गइल बा। सीताड़ा उसरवा छोट पर का ठिकाना खैले होई। आ तो तू ही नहीं काहे मन बिगड़ा तू खैलो वो ठिकाना तब वो मन बिगड़ा भइल होई हैं? हाँ टिकड़ा जब मन बिगड़ा हो गइल बा। टिकरा तब दे से तो रहे भाई मोटाइल बा के पीछू गइल हऊ ओइसने बाटे हो। जा इधर ठीक है जा देखा गो लइका मोट दे हुई में रहला से तो ठीक रहला। अच्छा ठीक बा कुल छोड़ी हमार बात सुनी। अच्छा हाँ बोला का कहत रहलू हो? अरे वो कहिया ले आवतनी? का बात बा कोनो बात बतावो ना। सुनी ना। देखो भाई अब इनके काम से छुट्टी नहीं खे मिलत अब भाई साल 2 साल का काम पड़ल बा अब जब यहाँ से छुट्टी मिली तबे हम आ पाई। तो हमार बात सुनी। हाँ बोला कि पूर्वा के देसावा में आरे बसल ये सवरिया बिरहिन से भैया हुआ पूर्वा के देसावा में बसल ये सवरिया बिरहिन से जिया सतावे। बसल ये सवरिया रखल का तुम्हार सवाती बिरहिन से जिया सतावे। सुनो देखो तोके शक बा तोहके शक बा यही लिए तोहके शांति ना मिलेला। बा ई ना पूछेलू कि खैलो ह कि ना खैलो ह का बनौलो ह का ना बनौलो ह। ये मेहरारून का कमी होला कि बिना सोचले समझले मर्दे पर शक कर देली बाहर में। अरे वो घर ही का मन बिगड़ रहनी तो का करी? सुनो सुनो घरवा में रहत रहलू दुख में हर दिन आइल पूर्व के हो देसवा। घरवा में रहत रहलू दुख में हो हर दिन आइल पूर्व के हो देसवा। हर दिन
रुपिया रानी कोई लसबे दिन आईली पूर्व के हो दसवा रुपिया रानी आग लागो बजर पड़ो रुपया कमैला में तड़पे जवानी हमार बहरा के ओहो से जिया पर जाते काटे धावले नगनिया बिरहिन से जिया सजावे रखले का तू बाड़ू सवाती बिरहिन से जिया सजावे ओहो जय हो सुना सुना सुनावा सुनावा हमार अब लोग का हुआ अरे दाहो अरे तू फेंकता का है ना कहल गई फेंके को के तो फेंका और का देखला का बुझेला एक कहल गई बहुत बहुत सम्मान मालिक हर मोड़ पे सुखी रखे आप उदयभान चौहान जी बलुआ के सरजमी से सिसवा बलुआ से कहल गई सुना रुपिया कमा के हो देई करी हो तू नाज हो घरवा में रखी हो माई बाबूजी के लाज हो घरवा में दी हो नहीं केहू के कल सवाई पूर्व के हो दे सवा हाँ, रुपिया रानी कोई लसबे दिन आई पूर्व के हो दे सवा रानी सुना हमार बात अच्छा बोला अरे वो कहनी है कि हमारी माई बाबू का ख्याल रखिए अच्छा जैसे हमार माई बापू नैहर में बड़न ठीक वैसे माई बाप हमार ससुरा में बड़न ये जीवन में हरारू समझ लिहली कि एगो माई बाप छुटल एगो माई बाप मिलन ओकर घर बस जाई लेकिन तू ना समझेला हम तो तोके पूरा दिल से समझिला भाई सुना हमार बात जल्दी घरे आवा हाँ सुनावा अब आवो तनी बोला तू बतिया बतावा घरे आव जल्दी बलम्मा कर जानी देर हो चढ़ जवानी चूमे महुआ जसब फेर हो चूला जवानी हमारा महुआ जसब छोड़ के तू गईला हमके अरे राजा जी पंडित जी फील आवता का हाँ बोला छोड़ के तू गईला हमके दिहला नानी सनिया बिरहिन से जिया दिहला नानी सनिया बिरहिन से रखले का तुम्हारा सवाती न बिरहिन से जिया
अच्छा अब तोहरे मन के हम जनली कि नहीं भाई कोनो औरत के ज्यादा दिन हो जाला तो कुछ न कुछ के निशानी चाहेला। अब समझ में आ गई। सुना का करी 1 महीना 2 महीना शादी के हो जात बा। अच्छा तरवा गांव का मेहरारू थाना मारा ताड़ी सो। हाँ मारे कर कुछ ना हो। मेहरारू पीछे गया लो करेगो हो गई। हाँ आई ई का करेला खाली घोरियावेला का। सुना सुनावा कहबू नगी नस करिए तोहरो भलाई विधना जो चाहिए तो खुशी घरे आई। कहबू न कहबू नगी नस करिए तोहरो भलाई राम पर बेस जई है घरे भेजब हम सने सवा अइली पूर्व के बेसवा। रुपिया रानी कोई लसबे दीन अइली पूर्व के हो बेसवा।